भाटो। हो। साहब देवार ला भाटो कहे। रे कोतवाल। आय? अरे देवार बोलत हे, बोलत हे, ते बोलबे रे। नहीं, मैं चुप हो गए। अरे तोर नाम ला बता रे देवार। आ ले, लिख, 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 लिख। चल बता। मोर नाम भाटो। तोर नाम भाटो? ओए! अरे, ते अपन सट्ठी नाम बता ना रे देवार। आधा नाम ला तो बतात हूँ। सरकार, सरकार, साहब ला सरकारी सारा समझ हे का रे? हैं? घेरी बेरी भाटो कहा बा? अच्छा, मोर नाम ले लिही तो वही नहीं कहूँ तो नाराज नहीं करही का? चल बता। अरे। नाम ला बता। हाँ, लिख, लिख डारे। हाँ, मोर बाई के नाम लिख। तोर बाई के नाम बता। हाँ, ले लिख। अरे बताबे तब रे। लिखे का? आहा, अरे तोर बाई के नाम ला बता ना रे देवार। नहीं तो मोर नाम लिखे। लिखे हो ना तोर नाम भाटो। ओए। ए! एक बार होगे, दो बार होगे। साले का पुलिस वाले ला तैं हा अपन सरकारी सारा समझत का रे? हाँ, तो मोर नाम घेरी बेरी लेबे तो वही नहीं कहूँ तो नाराज नहीं करबे का? त ते नाम ला लिखा है, साले कहाँ कहाँ से आ जाते हैं यार। आ ले लिख, एक चल। में भड़क जाते भड़का। चल तोर बाई के नाम बता। अब ओकर नाम। हाँ। अरे बता ना रे। हाँ ले लिख ना। अरे यार, अउ चल। कोन हे तेला बताया ते घर में? अच्छा, तुमन के झन आहो? ओ हमन ला के? हाँ, हाँ। अब पूरा खानदान हन। अच्छा, त कोन कोन आहो? वो सूरा हे, सूरी हे। अरे वो तुंहर सूरा सूरी में तो पूरा पागल हो गए। हाँ। साले पूरा गांव भर के खेत ला पूरा तूत के रख दे तुंहर सूरा। ओ, हमर सूरा मन तूता थोरे हे। अरे तुंहर सूरा पूरा ना गांव भर ला पूरा खार ला बर्बाद कर दे। ओ, बर्बाद नहीं करे से। ता? वो स्वच्छता अभियान में लगे हे। कहाँ स्वच्छता अभियान में लगे? हाँ, जाके देखना। कैसे? सड़क पई, तरिया पार ला कोन साफ करत हे? कोन साफ करत हे? मोर सूरा साफ करत हे, नहीं त का तोर टूरा साफ। ए! साले अपन सूरा सन में मोर टूरा के नाम ला जोड़थस। उही ला देख के स्वच्छता अभियान निकाली सरकार ह। ऐसे? बता। ता। आ ले लिख। चल बता। हो गए औकात। अरे कोतवाल। ओए। एला ढंग से पूछ तो रे। ता, कुछ पढ़े लिखे से रे? हाँ, एक दू दिन पढ़े हों मालिक। हाँ। हाँ, एक दू दिन पढ़े से रे। का एक दू दिन पढ़े? शनिचर के स्कूल गेंव। हाँ। एक जुआर। हाँ। स्कूल गेंव, एक जुआर स्कूल बंद। बंद। इतवार के बिहनिया बासी खाएंव, हाँ। बिहनिया चल देंव। हाँ। स्कूल बंद। सम्मार के मोर दिमाग गरम हो गे। हाँ। मैं हा सीधा मंद भट्टी चल देंव। उहाँ जाके देखेंव सब गुरुजी मन लाइन लगा रहा है। गुरुजी मन, हाँ? हाँ, एक झन गुरुजी मोला देखिस त का कहा? का कहा? आधा वाले, आधा वाले, आधा वाले। हाँ। मैं कहेंव, गुरुजी, मैं हूँ आधा वाले। आधा मिलाएंव तहन गुरुजी मोला फुल कर दिस। अच्छा। नशा चढ़िस तहन मैं पूछेंव, हाँ। तुमन गुरुजी हो के काबर मंद पीथो, काबर भट्ठी आथो? हाँ। त गुरुजी मोला बताइस, हाँ। आज हमर शिक्षक दिवस हे। अच्छा। ओमे मोर शिक्षक सम्मान होए हे। हाँ। उही खुशी में हमन पियत खात हन कहत रहा। अच्छा। त साहेब, हमरो मन के देवार दिवस मनवा देतेव। अच्छा। अउ देवार सम्मान करवा देतेव मालिक। कैसे पागल जैसे बात करथे कोतवाल? ओ। ऐसे कौन से काम करे हे तेन तोला शिक्षक सम्मान जो है? हाँ, त का उही गुरुजी मन का अच्छा काम करे, का अच्छा काम करे हे? अरे, वो लइका मन ला पढ़ा के बड़े बड़े आदमी बना हे बेटा। ओ, ले रहन दे, रहन दे, रहन दे। वाह। पहली गुरुजी मन रहिस आदर्शवादी। अब आपके मन? आपके मन तो पूरा मंदवादी हो गए। या। त ऐसे कौन से काम करे हे बताबे? ओ, हम का अच्छा काम नहीं करे हन मालिक। का काम करे हे? जगह जगह नाचत हन, हाँ। गावत हन, हाँ। सबके मनोरंजन करत हन। त ये छोटे मोटे पुण्य के काम हे का मालिक? अच्छा। हो। तो वो नहीं हो सके, वो नहीं हो सके बेटा, ये रहन। ओ, कैसे नहीं हो सके? नहीं हो सके रे। हाँ, त हमर मृत्यु प्रमाण पत्र दे। वाह, कैसे पागल टाइप बात करथे साहब यार। अबे, ते तो जिंदा हस त कहाँ मृत्यु प्रमाण पत्र मिलही ओ, तोला? हमर पिताजी मरिस त 1.5 महीना किनार देव। हाँ। मोर ला देवा देव, हम जाबो ते दिन घर वाला मन दस्तखत कर लेही। अरे, ते तो जियत हस त रे। हाँ, तो मोर ला देवा दे दादा। अरे, वो तोर हाथ जोड़ा, तोर पाँव पड़ा दादा, मोर ला देवा दे मृत्यु प्रमाण पत्र। बिना मरे नहीं मिले रे वो। ओहो, मोर ला देवा, नानमुन देवा दे दादा। अरे, ते मरबे तब तोर मृत्यु प्रमाण पत्र मिलही। ओह।